नमस्कार ओडिशा बंगोपसागर सृष्टि होइतिबा लघुचापटी धीरे धीरे आहुरी अधिक घनीभूत हब अधिक घनीभूत होइकि ताहा एक लघुचापर रूप नेब जार फलस्वरूप आम ओडिशार अधिकांश जिला मानकरे आज राति ठारू पुणी वर्षार परिमाण वृद्धि पाइब किछि जिला मानकरे प्रबल वर्षा आउ किछि जिला मानकरे आसंता काली ठारू अति प्रबल वर्षा पड़िबार मध्य यथेष्ट अधिक मात्रा संभावना रही जो कि आसंता 24 घंटा पर्यंत पाखापाखि 20 रु 22 जिला मानकु येलो वार्निंग बा हलदिया सतर्क सूचना जारी करा जायछि जोठी बिजुली घड़घड़ी वज्रपात सहित प्रबल वर्षार मध्य किछि स्थान मानकरे संभावना रही ता सहित आपण माने जानि कि रखंतु कि जेहेतु खरा तातीर परिमाण वृद्धि पाइलाणी गुळुगुळी गरमर परिमाण वृद्धि पाइलाणी सेथिपई विभिन्न जिला मानकरे लाइटनिंग स्ट्राइक बा प्रचंड वज्रपातर मध्य संभावना रही स्पेशली ए जो 20 रु 22 जिला मानकु चेतावनी जारी करा जायछि एथिरे वज्रपात पई सबुठारु अधिक सतर्क सचेतन रहिबा पई परामर्श दिया जायछि आपण माने बिजुली वज्रपात समय घर बाहर को बाहरंतु नाही पदा को बाहरंतु नाही गछ मूल रे रुहंतु नाही खोला आकाश तले रुहंतु नाही आउ जहाँ भी हेले जदि पदारे थिबे बाहर थिबे ताहले सुरक्षित स्थान रे ए समय रुहंतु नहेले आपण माने समस्त जानती प्रति वर्ष आमे जेहेतु ओडिशावासी प्रति गोटे 2 वर्ष थरे लेखे बड़ बड़ बात्या को आमे माने सामना करती बात्यार जते मूल्यवान जीवन हानि न हुए किंतु शताधिक मूल्यवान जीवन हानि प्रति वर्ष आम ओडिशा रे बिजुली वज्रपात जो हानि हुए से पई मध्य आपण माने निहाती सतर्क सचेतन रहिबे ता सहित सबुठ बड़ कथा कि दक्षिण ओडिशा उपकूल एवं तत्संलग्न आंध्र उपकूल बंगोपसागर जो लघुचापटी सृष्टि हेबो एहार फलस्वरूप आगामी 4 रु 5 दिन जाए प्रबल वर्षा लगाण वर्षा लागिक रहिबो। तो आज आम जानिबा को जिला मानकरे केते प्रबल वर्षा पड़िबो को जिला मानकरे बिजुली घड़घड़ी वज्रपात संभावना अधिक रही को जिला मानकरे झड़ वर्षा झड़ तूफान मध्य संभावना रही ए सबको जानिबा पई निश्चित वीडियो को शेष जाए देखा सहित एबे ही मन करी वीडियो को समस्त गोटे गोटे लाइक कर दियंतु डेरी न करी आरंभ करबा कोन एबे बे जहा किछि बड़ लेटेस्ट अपडेट आसुछि आम आईएमडी बा इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट तरफरु आ आंचलिक पाणीपाग विज्ञान केंद्र भुवनेश्वर तरफरु आसंता 24 घंटा मध्य आम ओडिशार अधिकांश जिला मानकरे प्रबल वर्षा लगाण वर्षा अति प्रबल वर्षा लागिक रहिबो केवल 24 घंटा मध्य नुहे आगको वर्षार परिमाण आहुरी वृद्धि पाइबो अधिक दिन धरी लागिक मध्य रहिबो 24 घंटा मध्य जो किंतु वर्षा पड़िबो ता सहित बिजुली घड़घड़ी वज्रपातर संभावना अधिक रही सेथिपई केवल 22 रु 24 जिला मानकु चेतावनी जारी करा जायछि ता परे परे वर्षार परिमाण बढ़िबो किंतु बिजुली घड़घड़ी परिमाण कमिबो काहेकि ना ए जो घूर्णिबलयटी अधिक सक्रिय हबो लघुचापर रूप नब लघुचापटी आहुरी अधिक घनीभूत हबो जोथि कि मौसुमी भी सक्रिय हबो सेते बेले पवन बेग संपूर्ण कमिज पूरा आपंकर 5 रु 10 किलोमीटर धीमा धीमा पवन बहिब ता सहित बिजुली घड़घड़ी वज्रपात ना कि बराबर रहिबो टोटाल पड़िबो नाही किंतु वर्षार परिमाण बढ़िबो वर्षार विस्तृति बढ़िबो अधिक दिन धरी वर्षा मध्य लागिकी रहिबो। ठीक अछि लघुचाप प्रभाव रे को जिला मानकरे केते प्रबल वर्षा पड़िबो ताहा तो जानिबा ता पूर्वरु जानि के रखंतु ए जो लघुचाप सृष्टि हेबा पर्यंत बिजुली घड़घड़ी वज्रपात सहित को जिला मानकरे केते प्रबल वर्षा पवन संभावना रहिछि देखंतु बालेश्वर भद्रक जाजपुर केन्द्रापड़ा जगतसिंहपुर कटक खोर्धा पुरी नयागढ़ गजपति गंजाम सहित अनुगुल ढेंकानाल कंधमाल कोरापुट मालकानगिरी नवरंगपुर रायगड़ा बौद्ध बलांगीर सोनपुर संबलपुर बरगढ़ देवगढ़ झारसुगुड़ा नुआपड़ा ए सबु जिला मानकरे बिजुली घड़घड़ी वज्रपात सहित झड़ वर्षा झड़ तूफान संभावना खूब अधिक मात्रा रही सहित प्रबल वर्षा अति प्रबल वर्षा लगाण वर्षा परे परे किछि स्थान मानकरे लागिक रहिबो कारण आ किछि घंटा मध्य लघुचाप सृष्टि होइजिवो। ठीक अछि अच्छा लघुचाप जेतेबेले सृष्टि हेबो ध्यान रे सुनिबे कोरापुट मालकानगिरी नवरंगपुर रायगड़ा गजपति गंजाम पुरी खोर्धा पर्यंत विभिन्न जिला मानकरे ढो ढो प्रबल वर्षा ढालिबो जोउथिपई कि ईबी सती कोलाब नदी रे जलस्तर बढ़िबो किछि एरिया मानकरे जलबंदी परिस्थिति सृष्टि हे पारे किछि एरिया मानकरे भूस्खलन परिस्थिति सृष्टि हे पारे कोरापुट मालकानगिरी नवरंगपुर रायगढ़ गजपति गंजाम रे किछि एरिया मानकरे आपणकर वाटर लगिंग बा जलबंदी परिस्थिति मध्य सृष्टि हे पारे से पई मध्य आपण माने निहाती अलर्ट रहिबे निहाती सतर्क सचेतन रहिबे आउ जेहेतु लगाण वर्षा प्रबल वर्षा जो पुणी चाष जमी रे पानी लहड़ी खेली पारे सेथिपई चाष जमी मानकरे जल निष्कासनर व्यवस्था मध्य करिक रखिबे जदि लगाण वर्षा प्रबल वर्षा अति प्रबल वर्षा लागिक रहिला ताहाले सुरुखुरे आपण माने अत्यधिक जल जो रहिथो चाष जमी रे जमिक रहिथो ताकू मध्य निष्कासित करि परिबे। ठीक अछि से पई मध्य आपण माने टिके सचेतन रहिबे आपण मानक जिल्ला मानकरे आपण मानक एरिया मानकरे वर्तमान पाक केमिति रहिछि निहाती कमेंट मध्य लेखंतु वीडियो भल लागितले बहु मात्रा रे समस्त पाक शेयर करबा सहित छोटिया लाइक टे वीडियो को दबा पई भूलिबेनी। जय जगन्नाथ वंदे मातरम।